एक स्टूडियो में घलो मैं अपन रिकॉर्डिंग कर लेता हूँ। जी। आप मन ला तो हमन शुरू से, बचपन से रेडियो, टीवी मन में सुनत अउ देखत आत हन, पंडवानी के माध्यम से कहा, चाहे पंथी गीत के माध्यम से। कैसे टाइप के आप मन के शुरुआत होइस कि ये संगीत, कला संगीत के जो है क्षेत्र में कैसे कदम रखे हो आप मन ह? शुरुआत से बताओ कि कैसे माहौल रहिस हे घर परिवार में, शुरुआत आप मन के कतेक बड़ रहे हो तब करे हो? मैं 11 साल के मोर उम्र रहिस हे, तो फिर मैं पंडवानी गाए बर ऐसे शुरू करे। एक ठन गाँव, हमर गाँव में दसगात्र होइच, तो रामायण बैठत रहिन हमर भैया मन ह। तो बचपने ला मोर बाप के पास में एकतारा, तमूरा, तबला और बहुत वो हर मीराबाई के भजन गावय और ये काल्पनिक, ये महाभारत के जो बात हे तेन ला गावय। तो बचपने से मोर बाप सन मोर लगाव रहिस हे। तो अइसने गावत बजावत लइका मन सुने रहिन सियान मन ह, तो चल ना नोनी बैठ अइसे किहिस, तो एक ठन कीचक बध के प्रसंग ला निकालेंव अउ गावत रहंव तो ना मोर बाप ह पूछथे कि ये गावत